और आगले काव्य पाठ सारू उण वरिष्ठ रचनाकार ने, उण संजीदा रचनाकार ने, डिंगल री परंपरा ने पोखण आळे उण रचनाकार ने बुलावणी चाहूं, जिण माथे परंपरागत राजस्थानी कविता नाज करे। आज रे जुग में जका प्रतिनिधि कवि रे रूप में आपां रे बीच में विराजमान है। मने डॉक्टर शक्तिदान जी कविया रो दूहो याद आवे, मुरधर मैं कवियां मुकट, रतनू कुलधर रीत, सिर धर करूं सराहना, मैं गिरधर थारा गीत। मैं घणे मान बड़े आदर रे साथे आमंत्रित करूं श्रीमान गिरधरदान जी रतनू दासोड़ी पधारे और आपरे काव्य पाठ सूं इण कवि सम्मेलन ने ओपतो मान, ओपतो स्थान दिरावे। माननीय गिरधरदान जी रतनू दासोड़ी। मित्रां, जय माता जी री। बिना किणी भूमिका रे चौमासे रो वरणाव एक कविता रे माध्यम हूं आपरे सामने राख रियो हूं कि आथूणे राजस्थान में चौमासे कांई कांई परिवर्तन आवे। के उमड़ी जद कांठळ काळोड़ी, भुरजां में बीजळ पळकी है, गड़बड़ता बरस्या बादळिया, थळवट में नदियां खळकी है। पालर सूं धोरा हद धाप्या, तालर में डेडरिया बोले, मधुरा बोले, देख मोरिया कोयलियां कंठ मीठा खोले। जन जन ने मोहण रूप ममोल्या, भागण रे नथरो ज्यूं मोती, अर धरती री रग रग नाच रही, तनड़े रो जोबनियो ज्योति। अर मनड़े री तास मिटी करसां री, यो सास हरख रो आयो है, लायो है आनंद घर घर में, मरु आज चौमासो आयो है। आगली पंक्तियां है। निछरावळ हेत कियां हळ ऊपर, ओ खेत हाळीड़ो बावे है, निपजेला मोती मरुधर में, मधुरेसुर गीत सुणावे है। आ लड़ा झूम सिणगार लियां, भातो ले हाली भतवारण, खामंद रो हाथ बंटावण ने मतवाळी हाली दुख हारण, न देख घटा गहराई जिम बूंठाळी बाजर लहराई, अर निज घरणी ने इंद आई सतरंगी चूंदड़ पहराई। सुरंगोड़े सावण मास मांय, ओ हद हद उछब तीज रो छायो है, अर भायो है तीजणियां मन, मरु आज चौमासो आयो है। पंक्तियां है कि झूलर है निकळे सखियां रा, हीणण ने हींडो मन हारण, निकळे घणकान गंवाळा है, बाघेला धेनां रा चारण, रुणझणता बाजे टोकरिया, छोकरियां नाचे देख सदर, साचोड़े साहिब सुण लीनी मुरली री मीठी तान मधुर। खेतां में भणकार भणतरी लागी है, रणकार सही सुरधर रे जोड़े मुरधर है। घर घर में मंगल गीत सही, काळां रा माथा किचरणियो, बासव इमरत बरसायो है, और सरसायो मरुधर देश देख, मरु आज चौमासो आयो है। और आगली एक बिना किणी भूमिका रे रोमकंचन बरसाळ रे वरणाव के याज थळी रे ऊपर चढ़ गज गाज गहीर, राज सुरां पतरीजियो भुय सज आयो भीर। के उमड़ी उतराद अटारी ऊपर कांठळ साम बणाव कियो, चित प्रीत पियारी धारी चातुर यातुर जोबन भावियो, वसुधा धिनकारी आग पधारी बावलियारी बात बही। सुरराज करे गजराज सवारी, माज वरिसण याज मही जी, माज समापण राज मही। के धड़ड़ धड़ड़ धर ऊपर दाहुड़ गाड करी, गड़ड़ गड़ड़ हड़ड़ अड़ड़ द्रब नीर सूं आपण हेर हंसे यल यूं हड़ड़ कड़ड़ कड़ड़ चमकी चपला कर। तो साच बिजोगण दाह सही, सुरराज करी गजराज सवारी, माज वरिसण याज मही जी, माज समापण राज मही। के मन चाव अहो मगवान मरुधर कोड कुपाव उछाव कियो, पड़ बीज पड़ाव पड़ा पड़ पाधर देव जुमाव सुदाव दियो सुध नीर भराव तळाव सरोवर थाट वलो हाट थई। सुरराज करी गजराज सवारी, माज वरिसण राज मही जी, माज समापण याज मही। के हळ जोतण खेत सुहेत यळ धर बीज रु जुंगरू ले बुबा मन भावण सुण मनावी मोदर याम संपूर्ण त्यार हुआ भतवारण प्रीत धरी उर भारी। तो लोभ सुखारी शीस लही, सुरराज करी गजराज सवारी, माज वरिसण याज मही जी, माज समापण राज मही। ए धव यावण सूं धरिया धरती धिन हेर सुयंबर, ए हरिया करिया मन कोड कितायक कामण पेख संताप हुवे परिया सरिया सब काज सताबी सामण भामण भोम निहाल भई। सुरराज करी गजराज सवारी, माज वरिसण याज मही जी, माज समापण राज मही। ए खळके जळ खाळ सु गाड खतावळ अंग नदी हद ऊपणिये तणिये दरियाव दिशी कर ताकड़ माम सुहागण यूं बणिये भणिये भरतार तणो सुख भावण लोयण जोबन लोम लई। सुरराज करी गजराज सवारी, माज वरिसण याज मही जी, माज समापण राज मही। बे धूड़ रुकी उड़ती थल पाधर पातर बर पांगरिया पद मोर नचे सुण घोर पुरंदर साम सबे सुख सांभरिया किरपाल दटावण काल कराल नूं मेटण ग्रिखम ताप महेश्वर राज करी गजराज सवारी मौज बड़ी झण राज महेजी मौज समापन गाज मही। मधरी मधरी सुण टेर सुमोहक बाल गंवाल री बांसुरी ज्यां सुर भीदल टोकर साध सुहावण ये बड़ जंगल जू छरिया चरिया वन लील सबे पद चौपग। तो रीझ अबे वनराय रही सुर राज करी गजराज सवारी मौज वरी झण जाज महीजी मौज समापन राज मही। के सज रूप ललाम सलाम सहेली ताम सजी तन तीजणिया मनरंजन बाग बही मतवाली राग सुरीली रीझणिया हर पूरण भामर जची हद हीनण गात रसीली सारग ही सुर राज करी गजराज सवारी मौज बरी झण जाज महीजी मौज समापन राज मही। ए हरियाली खेत होही मन हारण बेक कुशी धर पादरिया बग जाय आकाश करे वय बंतल बात चढ़ी धन बाजरिया लहराय रही पसळा चित लोभत। तो शोभत सुंदर नाज सही सुर राज करी गजराज सवारी मौज बरी झण गाज महीजी मौज समापन राज मही। के चित चैन होवो सब रे मन चायक बात सुलायक यम बणी सुखदायक होय सहायक सांप्रत धाम सुदायक भौम धणी गुण गीत गही प्रफुल्लत गायक। कथ कवेसर मांड कही सुर राज करी गजराज सवारी मौज बरी झण जाज महीजी मौज समापन राज मही। सज आयो सुरराज मिलण धरणी मतवाली, गहवरियो गजराज करी घड़ कांठल काली। तो चपला स्वागत चमक मंडी खुशियां घण मोरां दी छोळां दातार देवियो जळ हद धोरां। प्रजलिया पात पुन पांगरे धर हरियो तन धारियो, जीवन ने जंत पोखण जगत सुरपत कारज सारियो। बहुत बहुत आभार, धन्यवाद। काळजे री ऊंडी कोरां घणे मान आभार आदरणीय गिरधर सा, आपरी लेखनी किण भांत मां भगवती सरस्वती री कृपा सूं संपृक्त है। मैं आपने मोकळी मोकळी बधाई देऊं, मावड़ी री कृपा आप माथे बणी रेवे। इणी भांत इण कविता री धारा ने लगोलग खळखळाट करेती चलावता रहो आप। आपरो स्वास्थ्य बढ़िया रेवे, लगोलग आ ऊर्मा बणी रेवे, मां भगवती री साधना में और ज्यादा दत्तचित होता जाओ, इण भांत री मैं आपने कामना करूं। सुर राज करी गजराज सवारी, ये मौज वरी क्षण आज मही। कांई छंद पढ़्यो आप, सगळा सुण्यो जका आनंदित वेगा है। वाह, कवि गीत, आपरे प्रति आभार ज्ञापित करूं। आपरे काव्य पाठ सारू तो मने कॉम्प्लीमेंट वास्ते भी डॉक्टर शक्तिदान जी कविया रा ही पंक्तियां लेणी पड़ेली, क्योंकि दूसरी पंक्तियां शायद अठे कमजोर पड़ जावे। शक्तिदान जी कविया साहब, आप जको बरसाळे रो चित्राम करियो, कविया साहब त्रिकुटबंध गीत में बरसाळे ने व्याख्यायित करता, बरसाळे ने चित्रित करता, त्रिकुटबंध रो एक अंतरो आपरे इण काव्य पाठ में कॉम्प्लीमेंट रूप में प्रस्तुत करणी चाहूं के धिन विमल यू जल धोरिया, मधरास बोले मोरिया, कोरिया कुदरत ख्यात करने भांत भांत भराव। किण भांत मरुधर री प्रकृति सामने आवे। मानस गुरु शक्तिदान जी कविया साहब रो त्रिकुटबंध है के धिन विमल यू जल धोरिया, मधरास बोले मोरिया, कोरिया कुदरत ख्यात करने भांत भांत भराव। वड गयण घमके वादळा, वीजळी चमके चहुवळा। तो चहुवळ पळळ वीजळ चपळ, कांठळ सजळ झळकळ कृगळ, बादळ बिटळ टळ दळ बदळ, खळ खळ प्रबळ जळ खाळ खळ परनाळ, ढळ भळ पै परळ गळ ढगळ रळ वाखळ गुढळ परमळ विमळ थळ वळ सबळ। तो सांभळ सकळ इळ पुळ सबळ चळ अचळ मंगळ चाव। उण पूरे दृशाव ने आप आपरी लेखनी में, आपरे इण गीत में आप परोट्यो, मैं आपरे प्रति बहुत बहुत आभार ज्ञापित करूं। आदरणीय गिरधरदान जी रतनू दासोड़ी रे प्रति मोकळो मोकळो आभार। और आपां